सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो आज गांव के सुबह ला मैं आप मन ला दिखात हव, बहुत दिन के बाद मैं भी देखत हव तो मोला बहुत अच्छा लगत हे, तो मैं आप मन के साथ शेयर करत हव। एती बर अम्मा हा बर्तन वर्तन धोए के बाद पानी भरत हे और मैं हा बनात हव रंगोली, मतलब बना चुके हव और बनात भी हव, थोड़ा थोड़ा बचे हे। तो मैं सोचे चलो आप मन ला दिखा दंव, तो दिखाय ल भिड़ गे रहेंव। एती बर मंदिर के पूजा के भी तैयारी हो गे, फूल उल तोड़ के ला दिए हे बाबू ह। और एती बर मैं हा रंगोली बनाए हव आज कलर डाल के। तो और एती बर पेड़ ल दिखात हव। आज ना सुबह के मौसम इतना मस्त अच्छा लगत हे ना, ठंडा ठंडा, और गांव के फिर सवेरे तो अउ बहुत अच्छा ही रहिथे। तो एती बर पेड़ पौधा मन ल दिखात रहेंव आप मन ला, मौसम ल दिखात रहेंव, हल्का हल्का बादर छाए हुए हे और थोड़ा थोड़ा हवा करत हे, जेकर से फुग्गा मन ह भी गोल गोल घूमत हे। और ये रहिस बाहर के रंगोली। तो तीन ही कलर बचे रहिस हे, तो तीनों कलर ला मिक्स करके मैं बना दिए हव और फिर लास्ट में थोड़ा थोड़ा ए सफ़ेद कलर ला डाल के बनात हव, ताकि अउ अच्छा से दिखे। अभी का हे, पानी बादर के मौसम में तो पूरा भुइयां बारी मन ह कच्चा कच्चा हे और उबड़ खाबड़ चिखला माटी म हो गे हेवय, तो ओखर वजह से उतना नइ उभरत रहिस हेवय कलर म। तो बॉर्डर अगर बना दूँ कलर से तो थोड़ा से उभर के आही, है ना, तो ज़्यादा अच्छा दिखही। एतके कन म भी बहुत सुंदर दिखत हे, है ना। तो बस मैं खुशी खुशी अभी बनात हव रंगोली और बने के बाद बहुत सुंदर दिखत रहिस हे। और मोर वीडियो अगर आप मन ला पसंद आही तो वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहा संगवारी हो, है ना। तो फिर रंगोली मैं बनात हव, अम्मा पानी भरत हे, बाबू फूल टोर के लाइस हे और लाला ह अभी उठे नहीं है। चलो दिखात हव आप मन ला। क्या कर रहे हो? अरे अरे, उठते ही देखो, सुई लगने वाला है आज आपको, मैं बता देती हूँ पहले से, अगर ये खाए तो। चॉकलेट ला निकाल लिस, मैं नहीं बात करूँगी। तो जैसे ही मैं अंदर आए हूँ, वैसे ही चिंटू उठ के निकलिस हे। मैं कहिथंव, मैं तो यहाँ पे खड़ी हूँ रे, कहाँ जा रहा है कहिके, तो ओखर ध्यान ह चॉकलेट में लगे रहिस हे, चॉकलेट ला याद करके उठिस हे ओह। जेन ओखर बर्थडे में ओला मिले हे, वो सब चॉकलेट बर ओखर ध्यान लगे रहिस हे, तो उठ के सीधा ओही डहर गइस हे। तो मैं ह का चीज करत हे, अइसे कहिके जाके देखेंव किचन में, तो निकालत रहिस, मना करे हूँ, तो रोए ल भिड़ गिस हे। तो मानबे नहीं करिस हे, तो आखिरी में छोटे से दिए हंव ओला। ओखर बाद फिर खाना बचे रहिस हे रात कन के, तो ओ खाना ला मैं ह फ्राई कर दिए हंव। अइसे म वेस्ट हो जातिस, है ना, तो अगर फ्राई कर देबे तो बघारे भात एकदम अच्छा लगथे हमन ला, और चिंटू भी खा लेथे। और रिया भी हे, तो मैं, रिया, चिंटू तीनों कोई मिलके खाए हन। ओखर बर निकाल के रख दिए हंव रिया बर, वो ब्रश करे ल गे रिहिस त। ओखर थोड़ा देर के बाद म, नाश्ता वगैरह करे के बाद म, अम्मा ह चावल ला धो के सुखोए रहिस हे। मैं कहि दिए हंव ना कि पूछे हंव आटा बचे हे का करके, काबर कि मोला फरा खाए के मन लगत रहिस हे ना, तो आटा नहीं बचे रहिस हे। तो अम्मा ह फिर धूप देखिस हे थोड़ा से, तो बेचारी धो दिस हे, ताकि मोर बेटी ह आटा लेग जही अइसे करके। तो अभी पानी स्टार्ट हो गिस हे, तो इला हंसवात रहे, चावल धोएस तभे पानी गिरिस अइसे कहिके। तो कोई बात नहीं, थोड़ा से धूप पड़ चुके हे, बाकी हवा में भी सुखा देथन। अब आज तो पानी बादर रहिस हे, अब दूसरा दिन अगर धूप निकल जाही तो अच्छा से धूप दिखाए के बाद में फिर एला पिसवाही। तो अच्छा लगथे यार, मोटा रोटी खाबे, चावल आटा के सब रोटी ये अच्छा लगथे यार। गुड्डू के मौसी आहे लाए बर। छोटे मौसी हो। नहीं। तो चावल ह पंखा के हवा में सुखात हे, पानी चालू हो गिस हे। और इधर बना रहे हैं मुनगा आलू की सब्जी। और सब्जी भुंजात हे। पैना आ चुके हे, अब पैना फोड़हूँ। पैना वाले भात बनात हंव, बहुत दिन के बाद बनात हंव। इहे पैना वाले बनात हंव, बाकी उहाँ रहिथंव त बिना पैना के। मोर बेटा, मोर बड़े बेटा हे। बुआ, दादा, बुआ, बहन, बुआ। चल, चल, तुम लोग बाबू। रिया ले बड़े हे। रिया ले बड़े, करीबन 1 साल, 1 साल भी नहीं, 6-7 महीना के हर अपन मम्मी के पेट म घुसे रहिस हे, तब एला लाए रहे। इंसान रहती तब ले तोर ले बड़े हो जा रहतिस रे। एखर बर एक से एक के कपड़ा रखे रहे मैं, हाँ, लेकिन कहाँ कहाँ गए बाटू। ए देखो, पानी गिर गे। मुझे पता है, देख लेते। पूरा भुइयां फील गए। ओदे थारी फील गए, थारी नहका ले मेरे रहे। संगवारी हो, हमन घर आ चुके हन और लाडो स्कूल चल दिए हे, मैं ना पानी चालू होइस त पानी भरत हूँ और ओती बर खाना चढ़ा दिए हे जीतू जी हा, हेल्प करत हे वो भी। मोला ना थोड़ा सा आज ना ठीक नहीं लगत हे रात कन से, सर्दी जम के गला में जम चुके हे और ना भूख भूख लगत हे आज। भूख असन नरियाती लगत हे। उपास हो तब हो। आज सोमवार हे, सबसे पहले तो मैं बता दो, आज सोमवार हे संगवारी हो। तो कल संडे रहिस हे तो मैं वीडियो कंटिन्यू नहीं कर पाए रहे हूँ, आधा अधूरा बने रहिस हे, तो वही मैं आज के वीडियो ला भी भेजहूँ। पानी चालू होइस हे तो पानी भरत हूँ। और कल इन लोग घूमने गए थे, कहाँ गए थे आप लोग? अमरकंटक गे रहिन। तो इमन ह शनिवार के रात के 3 बजे असन निकले रहिन घर ले, अउ कल रात के इतवार के मतलब 11 बजे के करीब आइन हे मैं। अउ प्रसाद लाए हे जी, अम्मा दे हे बैग में भराए छे। आके ना थोड़ा देर तक लेटे रहे हों, चिंटू ला स्कूल भेज के। जीतू जी हा स्कूल छोड़िस हे लाडो ला, ओही डर ले महू कहत रहे चिंटू ला छोड़े जाही तो ओकरे संग जाहूँ, फूल वगैरह बेलपत्ती सब लेही, दूध वगैरह, तो मैं हाँ साथ में जाहूँ ऐसे करके। लेकिन फिर ना जाए के इच्छा ही नहीं होइस मोला, तो मैं लेट गए रहूँ। और ये रहिस मोर पूजा पाठ के सब सामान। और आज मैं हाँ, जबकि मोला अब तक नहा लेना चाहिए रहिस हे, तो थोड़ा ठंडा ठंडा आज के सुबह है ना, मोला कैसे लगिस पता है, ठंडा के मौसम में जेन सुबह रहिथे नहीं, ओइसने टाइप के ठंडा ठंडा रहिस हे। और धूप है ना एकदम गुनगुना गुनगुना सेकात रहिस, अच्छा लगत रहिस हे। तो आज के सुबह मोला ठंडा के मौसम के एहसास दिलाइस हे। सब तरफ कपड़ा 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 फैले फैले पानी बादर में। अउ एक कुर्सी कपड़ा ना धूप में ही मैं बाहर निकाल के रख दिए हूँ। ओदे धूप पड़त रही कहिके। अउ ऊपर जाके देखे लगही तार जी, तार तो एक्स्ट्रा है ना हमारे पास, तार बांधे लगही। अउ बांधे के तो जगह भी चाहिए, लकड़ी ह टूट गए हे, मेन बात तो खता गे रहिस हे एकदम ना। तो ठीक है, अब जात हूँ धीरे धीरे महू अपन पूजा पाठ के तैयारी कर लो, है ना। 12 बजे से पहली कर लेना चाहिए, वैसे सुबह कर लेना चाहिए, लेकिन सुबह नहीं हो पाए तो 12 बजे से पहली तक के कर लेना चाहिए। तो मैं जात हूँ अपन तैयारी करहूँ, है ना। खाना तो मोर पति देव बनात हे। पूरा ए मेर ना जम गे सर्दी में। तो मिलथन आप मन से फिर बाद में। पर सब्जी ल दिखा दो मैं आप मन ला, एकदम स्पेशल से सब्जी बनात हे जीतू जी। ये शिमला मिर्च मोला पसंद हे, लेकिन बैगन के साथ में वो अच्छा लगथे। और क्या है ये? करेले। और क्या है? आलू। मिक्स सब्जी बनत हे, दाल भी बनत हे। ये देखो, आलू खाई चिंटू। दाल, हाँ। पता है, मैं पहली उपास रहूँ ना तो मोला कैसे लगे कि जिन दिन मैं उपास रहिथों ना, तेन दिन अच्छा सब्जी बनथे, ऐसे लगे। तो वैसे ही ये देखो, आज जीतू जी मस्त सब्जी बनात हे। भुजिया बनात हूँ। ओके। तो अभी मैं नहाए ल जाने वाला रहे हूँ, लेकिन देखे हूँ कि घर गंदा रहिस हे, तो फिर मन नहीं लगिस हे। मैं पहली सफाई कर लूँ, ओखर बाद नहाहूँ, ऐसे करके। नहाए के बाद फिर सफाई करते हूँ तो फिर मज़ा नहीं आतिस, है ना। तो पहली सफाई हो जाए, झाड़ू लगा दिए रहे हूँ, अभी पोछा लगात हूँ, तो ओखर बाद फिर मैं हा नहाहूँ और नहा के जाहूँ मैं हा पूजा करे बर। और कब के मैं हा नहवइया हूँ ना, लेकिन मैं पिछवा गे हूँ और जीतू जी मोर ले अगवा गे हे। अब ओह जाने वाला है नहाए बर, बोलत हे कि मैं, मोला जान दे, ऐसे करके, काबर कि ओखर भी टाइम होत हे, है ना। तो अब ओहर पहली नहाइस खाइस हे, अपन गइस, तब तक मैं अपन काम ला घर के निपटाए हूँ। निपटाए के बाद में फिर नहाए हूँ। स्कूल जाए बर मोला लेट होत रहिस हे, तो जल्दी जल्दी पूजा करके आए हूँ। पूजा ला अगर ओती ले आके करहूँ कहिथेंव, तो ओती ले आत ले हमन ला खुद 12 ही बज जथे। तो मैं ओखर सेती ना पहिली शुरू पूजा कर लिए हूँ, ओखर बाद जात हूँ। तो अभी रास्ता में हूँ और चिंटू से मिल लूहूँ, ओखर बाद फिर आप मन ला भी मिलाहूँ ओखर से। लाला, अभी हमन जाथन घर। बिटिया ला मैं ले चुके हूँ, ओखर बैग ला, ओखर पानी बॉटल ला लटका चुके हूँ और अब घर जाके मिलथन। ठीक, एकर बैग वैग ला मैं ठीक से लटका लूँ, है ना? फिर मिलथन आप मन से घर जाके। तारा, कैसा रहा स्कूल आज? नहीं, ये गलत बात। तो संगवारी हो, पहुँचेन रे दादा। हाय, बहुत गर्मी, बदरहा घाम के। ओह। हाय, थोड़ी सी हवा लेबो, ओकर बाद फिर आप मन से बात करो। बेचारा लड़का है वो। तेरे चाचू को तो ना मैं बोली थी, ले आना चाचू, मेरे को लेट हो जाएगा करके, लेकिन वो बोले कि मेरे को छुट्टी नहीं मिल रही है, ऐसे करके। नहीं मिल रही तो नहीं मिल रही थी बेटा, अब क्या करेंगे भाई।